जय जोहार संगवारी हो, मैं आप मन ला पिछले वाले वीडियो म बताएंव कि स्थानीय मान का होथे, ओला अंग्रेजी म हमन बोलथन प्लेस वैल्यू, है नहीं? तो ओकरे मैं हा ए वाला वीडियो म आप मन बर जो उदाहरण हे कक्षा छठवीं के अध्याय 2 के पुस्तक म, है ना, जो छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल रायपुर के अंतर्गत हरे, है ना, ओमा ये उदाहरण दिए हवय, ठीक है, वो आप मन ला समझात हूँ, ठीक है। जइसे एमा बोलत हे कि ये 5 के स्थानीय मान ज्ञात करना है, तो देख, एकदम इजी चीज़ है, एकदम सरल है स्थानीय मान ज्ञात करना, ठीक है। जइसे आप मन ला जइसे गिनती आथे, जइसे 9 ह कोन स्थान में है? इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, ठीक है। तो इकाई के मतलब होथे एक, ठीक है, ए मेर मैं लिख देत हूँ, ठीक है। इकाई बराबर 1, दहाई मतलब होथे 10, अउ सैकड़ा मतलब होथे 100, अउ हजार मतलब ये होगे 1000, है ना। एकर बाद आथे 10,000, ठीक है। तो 10,000 है ये 10, ओकर बाद हजार के तीन ठो शून्य, ठीक है। ये हो संगवारी हो, ओकर मतलब होथे। तो हमन ला निकालना है ये 5 के, तो इकाई, दहाई, सैकड़ा, ठीक है। तो 5 काकर स्थान में है? सैकड़ा के स्थान में है, तो एला लिख देते हैं 5 गुणा सैकड़ा, ठीक। तो 5 गुणा सैकड़ा लिखें तो सैकड़ा बराबर का होथे? सैकड़ा बराबर 100 होथे, तो ये होगे 5 गुणा 100। तो आंसर का आगे? 5 के उत्तर 500। तो एकर उत्तर आगे, है ना, ये आंसर कि ये जो संख्या है ओमा 5 के स्थानीय मान का है? 500 है, है नहीं? दूसरा प्रश्न में बोलत कि ये सभी संख्या के का करना है, हमन ला स्थानीय मान बताना है कि का का हरे, ठीक है। तो चला ठीक है, बतात हन। तो पहली हमन ये संख्या का है, 4 ला उठात हन, ठीक है। तो 4 कौन से स्थान में है? इकाई के। तो एमे लिख ले 4 गुणा इकाई, ओकर बाद 1, तो 1 गुणा दहाई, ओकर बाद कतका है? 2, तो 2 गुणा सैकड़ा, ठीक है। और 3 कौन स्थान में है? तो 3 गुणा हजार, ठीक है। अब का करना है, जो हवय, ठीक है, एकर मान ला रखना है, तो ये कतका होगे? 4 गुणा 1, इकाई मतलब का होथे? 1, है नहीं? ए दे, इकाई मतलब होथे 1, है ना? ए हा दहाई मतलब 10, और सैकड़ा मतलब 100, और हजार मतलब 1000, ठीक है। ए होथे मतलब, ठीक है। त गुणा करबो त हमन ला का मिलही? आओ देखथन, 4 एकम 4, 10 एकम 10, और 100 दूनी 200, और 3000, 3 के गुणा 1000 में तो 3 एकम 3, और ओकर बाद तीन ठो जीरो, तो 3000। तो ठीक है, ए मेर से स्पष्ट पता चलत हे कि 4 के जो स्थानीय मान है 4 है, 1 के 10 है, 2 के 200 है और 3 के 3000 है स्थानीय मान, ठीक है। और एकर उत्तर के जांच भी करना सिखा देथंव, मतलब कि कैसे पता चलही कि ये उही अंक के स्थानीय मान हरे। तो ये सब ला हमन ह का करथन? जोड़ देथन, ठीक है। ये आपस में इसे जोड़ के जोड़ देथन, जैसे 3000 है धन 200 है, है ना, इसे, और ये कतका है? 10 है और धन 4 है, एकर बराबर में का मिलही? जोड़थन, ठीक है। देख, ये कतका लिखा है? 3214, ठीक है। एला देख, 3000 होगे, 3000 में 200 जोड़ तो 3200 होगे। अब हम 10 जोड़ तो 3210 होगे। अब ओमा जोड़ 4 तो 10 और 4 होगे 14, तो कतका होगे? 3214। तो 3214, आप मन ला एला अउ जोड़ के दिखा देथंव मैं हा। जैसे ए मेर लिख देथंव मैं हा 3210 और 4, तो देख 4 के 4, 1 के 1, 2 के 2, 3 के 3, तो आगे 3214, है ना। तो ये होगे संख्या के स्थानीय मान। हाँ, अब ए वाला एग्जाम्पल कुछ अलग चीज़ है, है ना, नया चीज़ है आप मन बर। तो देखथन, देख का लिखा है हा, पढ़ के देखथंव, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़, 10 करोड़, 39 करोड़ 32 लाख 37,310 लिखा है संगवारी हो हा, ठीक है। और एकर निकालना है, परवर्ती संख्या बताइए कहत हे। तो देख, परवर्ती, एला दिमाग में बैठा लो, एकर मतलब होथे बाद की संख्या, है ना, अउ बराबर एला तैं लिख ले, अउ प्लस 1, ज़्यादा दिमाग में रही तुँहर, ठीक है। अगर एमा हमन प्लस 1 कर देबो, मतलब एकर बाद के संख्या निकाल देबो, जैसे एमन का है, सब पूर्ण संख्या ताय, जो 1 से लेके अनंत तक पूरा पूर्ण संख्या है। तो पूर्ण संख्या के का नियम होथे? अगर ओकर बाद के संख्या पूछे है ना, तो पूर्ण संख्या में 1 जोड़ देबे तो ओकर बाद के संख्या मिल जही, 1 कम करबे तो ओकर पहिली के मिल जही, ठीक है। तो देख, एमा हमन 1 जोड़थन तो ये 10 है, हाँ ना। देख, मैं कोन मेर जोड़ के देखाऊँ आप मन ला, हाँ, ए मेर, यही मेर जोड़ के देखा देता हूँ। एमा यदि मैं हा 1 ऐसे जोड़ दऊँ, ठीक है, तो एकर जगह में 1 लिखाही और एती 1 लिखाही और एती बर पूरा इसने लिखाही, तो ये का बन गया? कुल मिला के 11 बन गए, 10 हा, तो ये का लिखा जही? 29 करोड़ 32 लाख 37 हजार 311, ये होइच ओकर बाद के संख्या, ठीक है। अब चौथा वाला उदाहरण में ओहिच के 29 करोड़ 32 लाख 37 हजार 310 के पूर्ववर्ती, मतलब पहले की संख्या पूछे, तो एमा मैं का करथंव, 1 का करहूँ मैं यहाँ घटाहाँ। तो देख, 0 में कभी भी 1 नहीं घटाए, लेकिन है ना, तो एला हमन ह मान लेथन कि ए हा 1 हा एला दीच, तो जब 1 एला दिही तो 1 इहू ल दिही, ऐसे कैसे, है ना? तो जैसे 10 में 1 गए, ठीक है, 10 में 1 गए तो का बचिच? 9, ठीक है। अउ ये 3 हा एला दे रहिस हे, जैसे 0 में 1 गए तो 9 बची, ठीक है। अब ए हा, ये हो गए 310 है, तो मेर 0 हवय तो 0, ओकर बाद 309 बन गए। अब लिख दे 29 करोड़ 32 लाख 37 हजार 309, ये हो गए ओकर बाद के संख्या। तो संगवारी हो, ये आप मन के जो प्लेस वैल्यू रहिस हे, वो वाला जो टॉपिक रहिस हे, वो हो गए, कंप्लीट हो गए। अउ आगे वाला वीडियो में मैं आप मन ला बताहूँ प्रश्नावली 2.1 के प्रश्न उत्तर ला पूरा सॉल्व करके दिखाहूँ मैं आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगथे, समझ में आथे, तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, मोर चैनल ला सब्सक्राइब करे बिल्कुल मत भुलाओ। धन्यवाद संगवारी हो, जय जोहार।